ला हो तनखनी खनी बहुत तनी मनी हवा बहुत एको पता हिलता तोला बुझाता जे फिर हाथ कहीं फटके के पड़ी कहाँ उड़ता वे जे रे खेला दी चिंता चिंता आ दिन भर चिंता खेलते रहे तुझको लइका ओकरो के बिगाड़ के धर देला चल बाटी के पानी पिया ले एक बाल्टी खिलाओ तनी से ना देवेला मुंह बनाओ तारा मार के तबारा मुंह फाड़ दे मुंह खाली दिमाग खराब करके रखेलन खिलाओ ना देवेलन तनी सा दिमाग ठीक कर दे पियो कहाँ पियतिया तोरा का टाइम टेबल खाना ना दिया पानी ना दिया कबे भूख मर गइल बा हमार वही गन मालो गोरी खियावल पियावल जाला चाचा चाचा देये बच्चों के बका अरे देहे नहीं थुकल कहता रहो कहता नहीं करने के आगे बा एक काम के बा हमरा में परेला शादी बिया त ताल घर भर हेती हेती बच्चा के जब चूतर धोए के लूर रखे काना बैठा के ले चल देबे लोगी ए काम दी के आगे बा अब आग मर दे सब केहू के लिए ये घर भर के तो ये कह ना हाँ। कोनो ये खइले बारे लोगी अरे भाई तो तू लेके आइए सब केहू के खियाई हाँ, खइले बारे चलो ठीक बा आ जाए सर आ दिया कब बजे के बा हो शाम के बाटे ठीक बा अरे हमहू चलम खाए हाँ चली है दांत मत चियार चली है खाए खातिर घर माना कह दिए जे खाना ना बनी हेती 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 लेके आवेले सन सब कोई के चले के बा ओजी खाए के बा ठीक बा कह देतनी ई पटीदार हउए सन से कनी में जे खइले बड़े सन खाए के बा खाना वाला मत खइए बरा से ठीक बा ना खाए सांझ ले आएंगे रह के बा ओजी खाए के बा भूली बड़ा जतन हो गया हैं ए हाँ ना चल ई पटीदार हउए सन हाँ कनी कालो खाए के बाटे जाले सुन हाथ ना खा ले ये जो ये म घरे खइला नहीं खिनु ना वही बस ले खरीद हां हां ये बात सोची खइला नहीं खि तो चल खराब आओ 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 ए कौन नहीं खा सका हो सुत गेले हां काई आओ आओ भाई आओ इतना लेट आओ तेरा मर्द सब केहू खा ले का कर भाई अब बैठ कोनो बात नहीं है चलाओ पतल अरे मर्दे कब बैठल नहीं कुर्सी पर का हो कब कुर्सी पर नहीं बैठल ठीक से बैठा अच्छा ठीक बा बैठा बाप दादा बैठल भूइया ओकरा बाद तेरा बैठा ही नहीं खिया बैठल लिया भाई पतल लिया तो क्या हो लोगे खाना हाँ बोले ला भात इतने बका भात तो बहुत बा महाराज कहीं रहुआ खाना है कमी बा डाल ले वो डाल लो जी सब्जी बना लो बड़ा बाटे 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 ले लो सब्जी होता ए परिया ले तोरा टाइम ना आइला तोरा बच्चा भाई सा अकेले आई तोरे के बुआ तोरा बाबा का अपन लेके आवेला पकड़ हमरा के कुत्ता सन से डर लगेला चलो पानी डाल लो के हाथ धोले बड़ी खा लो भाई सब्जी नहीं का सब बाटे खा जो लिया तो नान के सब्जी लिया तो कहत रहला जे अकेले के आगे देले बारो आवत तरन सब के खैला के बाद सब्जी तो आ गई कौन सी खा जाए मतलब खा सब्जी उड़ा गई बाटे बाटे खा बनावला कर लो लोगी हम ही के दुआ पे डाल लोगी हाथ में खा लोगी सब्जी डाल लोगी तो दाल डाल लोगी तो सलाद डाल लोगी अपने दुआ पे बोला लोग उड़ा गई खाना मर दे चिल्लात तो इतना बड़ा एगो आइए, तुम्हारा अरे कुर्सी पर लेट बैठा नहीं खियावत ये लेट कोई लगा मैं तो मार मुंह फाड़ दी ये लेट कोई लगा का तू बोलत है में मल्ला का है पी ना अब यस लगना था इधर तो पानी पी लो खाइलो करे तोरा कहूं नहीं घर पे खाना खाना चाहिए हां खान ले का घरवा ना हो
आज से बड़े भी ना करम ता देखा ना खाली चला ना माई से कहते चलो ए फोन पर दार बारे फोन तो खाली दाल तल खिला दे घर में सब्जी है नहीं के कहते सब्जी और आ गई हम ही घर पे आवल हम तो सलाद खोजे ला लो आवल लोगी चल खिया तनी अब तीन तू तो मर्दे जब से आइल बार तब से खाली खाए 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 कले हाला कइले बार मर्दे हैं अइबा लास्ट में तो खइबा का जे खियावल लोग खोजे ला हां तो खोजेला खियले ना रहल जे घर में जे खा लो लोगी देखनी से ना आज खियला तो एक बार आवल लोगी हां अभी खियाइए तंग खा खा मर्दे एगो तो हती के लइका ले बार ओकरा के तो मार के जियान कर देहला मर्दे बुझात नहीं खे हाँ। ए चल चल खा बनाओ हमरा घर पर चल तनी हो चल हाँ धो लोगिन ठीक बा चलो तनी हम चल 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 जा लोगिन जा ठीक लोगिन बा। जा लोगिन जा लोगिन पूरा गरम गरम आदमी बा खाना खातो बा सिंचाई तो करता और वो लड़का के मारतो बा पानी नहीं करती